काबर नहीं समझस तैं भजन दास के पीरा। तोर घर के तही हा देवता, तही हा हीरा। छोड़ के तोला जाना पड़ही, सब झन जगह जाही रे। धर धर आंसू लाली पड़ी, तोला सब नहाही। जलम अउ कोन जून के, कोन जलम अउ कोन जून के बाजी ला पुताए। चल बोलनी, मोर बोलनी घोंघे दाई वो, आही जाए के पारी में। मोर बोलनी घोंघे धिया गा, आही जाए के पारी में। काबर सकेलत रहिथव दिन भर के कमाई, कोनो भर समझे नहीं जनता के गहिराई। मोर बर कहिके तिहा जीवन ला बिता डारे, अतरे पर बुधिया जुआ जीवन ला सिरा डारे। हीरा बरोबर तोर दया, हीरा बरोबर तोर दया, आगी सब लगाही वो। चल बोलनी, मोर बोलनी घोंघे दाई वो, आही जाए के पारी में। माटी माटी मा माटी माटी मा गढ़ना करके नौ दुर्गा ला बनाए वो। आनी बानी के रंग रोगन मा दाई तोला सजाए वो। लुगरा पहिराए वो। पहुना बरोबर दाई, हे दुर्गा, हे महामाई, नव दिन बर आए वो, नव दिन बर आए वो, पहुना बरोबर दाई, हे दुर्गा, हे महामाई, नव दिन बर आए वो। मूलम् मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरुर्कृपा। वरदान मिला तुमको शिव का, मुझको तुलसी वरदान तुम्हारा। तुलसी तुम मानस के कवि हो, मुझको तो मानस एक सहारा। भव भैरव पार हुए तुलसी, भव भैरव पार हुए तुलसी, तुमने मुझको दी भव सहारा। प्रभु राम मिले अविलंब तुम्हें, मुझको तुलसी अविलंब तुम्हारा। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सबे, कर सकूं हरि गुणगान। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार नमामि, गुण गावों सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। लखन सिया रामचंद्र की जय। विश्व वंदनीय भारत भुइयां और भारत भुइयां के पवित्र गोदी में विराजमान छत्तीसगढ़ महतारी और छत्तीसगढ़ महतारी के हरियर लहरावत कोरा में विराजमान भूत भावन भोलेनाथ के असीम कृपा निश्चित ये गरियाबंद जिला ला मिलथे। अइसन आदर्श जिला ला श्री जय भारत मानस परिवार दरगाहन के आखिरी चंद अबोध लइका मन के डहर ले सत सत प्रणाम हे। आप सब सादर स्वीकार करहू। मंच में विराजमान करुणा वस्त्र के दुलार हमर दाई मन ला, एक एक पइसा दान के देवइया इहाँ के दानदाता मन ला, राखी पुन्नी के अगोरा जोहत भाई के हरी सुन्ना कलाई में राखी के बांधने वाली मोर छोटे छोटे बहन, ए गांव के भार ला अपन कंधे में उचारने वाले इहाँ के नवयुवक साथी, उच्च आसन में विराजमान आदरणीय महोदया जी एवं आदरणीय गुरतुर बोली के धनी आदरणीय उद्घोषक भैया मन ला, और निश्चित रूप से मैं उद्घोषक भैया बर एक बात कहूं का, गुरतुर हे तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली गा। सबला दूध भात खवाथे, सबला ताली बजवाथे, कोई के तोर बोली गा उद्घोषक भैया, गुरतुर हे तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली गा। अभी हमर बीच में हमर बहिनी गरियाबंद जिला के प्रतिनिधित्व करत ए मंच में आइस और कतना बढ़िया बात बताइस। आज हमर ए हिंदू धर्म के ग्रंथ हे, आज एक एक पन्ना हे तउन छरियावत हे। आवा, हमर दीदी जेन बात ला ए मंच में रखत रहिस, बस उहीच बात ला ए मंच में महूं कहूं। और निश्चित रूप से एक बार जोरदार ताली आदरणीय हमर दीदी जी बर मैं सादर ए मंच के माध्यम से आप सबसे निवेदन करहूं। आवा, कथा प्रसंग बढ़िया मिले हे लंका कांड। बाबा गोस्वामी तुलसीदास जी के मुताबिक बाल कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। सुनु बालक कर तोतली बाता, मगन भये गुरु पितु और माता। ए बाल कांड हा भगवान के गोड़ ए किहिस। बाल कांड हा भगवान के गोड़ ए, अयोध्या कांड हा कमर ए किहिस, अरण्य कांड ला पेट ए किहिस, ऊपर डहर चलबो तो उत्तर कांड ला मस्तिष्क किहिस, और लंका कांड हे तोन ला मुहूं बतइस। अउ सुंदरकांड ला गला किहिस, अउ किष्किंधा कांड हे तौन ला हृदय किहिस। आप सबके बीच में अभी चर्चा करत रहेंव लंका कांड, मतलब ए मुंह के काम। अब मुंह के काम काय दाई, या तो ये मुंह हे तौन दिन भर खावत रही, या तो ये मुंह हे तौन गोठियावत रही, नहीं ते मुंह हे तौन दूसरा व्यक्ति मन ला लड़ावत रही। आवव, ए मंच के मुताबिक, ए मंच में आप सबके बीच में लंका कांड, एक घर घर के कहानी। आप हम सब घर में भी ये लंका हे तौन आ घुस चुके हे। आवव, एक पत्नी हे, अपन पति ला कइसे समझाइश करथे अउ एक पति ला चाहिए कि कइसन ढंग ले पत्नी के बात ला हम रखन, ए बात ला आप सबके बीच में करबोन। ओकर पहले आवव, माता रानी के एक छोट कुन भजन आप सबके बीच में, तत्पश्चात चर्चा करबो ये प्रसंग। नैना तोर समुंदर, दाई पीरित के गहिरा, जादू मंतर भारी भारी, दाई वो तोर चेहरा। देख के देखती मोरी, मनी हरसा। रबे दाई तैं हा छोटे से गाँव मा, सुन लेबे तैं हा मोर गोहार। तोर ले भरोसा हवे दाई वो दादा मोला, झन होवन देबे अंधियार। रबे दाई तैं हा छोटे से गाँव मा, सुन लेबे तैं हा मोर गोहार। तोर ले भरोसा हवे दाई वो दादा मोला, झन होवन देबे अंधियार। मयूर सवारी मनाहूँ तोला वो, मन भर के दाई मनाहूँ तोला वो, अलवा जलवा ला सजाहूँ तोला वो, पूजा के थारी सजाहूँ दाई वो, माटी के दीया ला जलाहूँ दाई वो, तपसा के बाती बनाहूँ दाई वो, मन के मनौती मनाहूँ दाई वो, प्रेम की ज्योति जलाहूँ दाई वो, पूजा के थारी सजाहूँ दाई, माटी के दीया ला जलाहूँ दाई। ए दाई हो, ए दाई हो, दिन दिन दाई तोर मया बढ़ जाए, दिन दिन दाई तोर मया बढ़ जाए। नैना तोर समुंदर दाई पीरित के गंगा, जादू मंतर भरे हवे दाई वो तोर चेहरा, देखते देखते मोर मन हरसाए। ए दाई हो, ए दाई हो, दिन दिन दाई तोर मया बढ़ जाए, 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 दिन दिन दाई तोर मया बढ़ जाए। लखन सिया रामचंद्र की जय। आवो सज्जनों, आप सबके बीच में प्रसंग हे लंका कांड। लंका के नाम ला ही सुनबे ते में समझ में आथे कि लंका के मतलब होथे काल के डंका। अउ जिकर घर में देरानी जेठानी, जिकर घर में भाई भाई में आज झगड़ा हो जाए, आज हमर समाज में तो एक दूसरे के ऊपर में आरोप लगा करके ए समाज हे तौन ला खंडित करे के प्रयास करथे। आज उही जगह ला लंका कहे में कोई अधिकृत नहीं हे भैया। ओ जगह ला आप हम सब लंका कहि सकथन। जिहां झगड़ा लड़ाई के प्रकोप हो, ओ जगह ला लंका कहे जाथे। आवा पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी हे, लंका में रहने वाला के नाम का है? त बाबा तुलसी हे तौन किहिस, लंका में रहने वाला के नाम हे रावण। अउ रावण हे तौन भगवान ब्रह्मा ला वरदान मांगे हे का के, हम काहू के मारे न मारे, बानर मनुज जाति दुई बारे। ए दुनिया में कोनो व्यक्ति हे तौन मोला मार मत सके। अउ रावण के शाब्दिक अर्थ होथे का? मोह दस मौलि तत् भ्राता कारा। आज जेन व्यक्ति में मोह अउ मद मच्छर अहंकार अत्यधिक प्रचुर मात्रा में हो, उही व्यक्ति हे तौन रावण से कोई कम नहीं हे भैया। राजा रावण हे तौन अखिल ब्रह्मांड के नायक बने बर आज का नइ करिस। लोगन हे तौन ला एक तो अहंकार होथे तो धन के, जेन आदमी के पास धन ज्यादा हो जाए, आज वो आदमी हे तौन ला अहंकार हो जाथे। लेकिन आज हमर कलयुग में आज वइसने व्यक्ति मन के भी सम्मान किए जाथे भैया। हाँ, जेन आदमी हे तौन ज्यादा धनवान हे, अउ ज्यादा धनवान होकर के भी अगर अन्याय करत हे, तब भी हमर समाज हे तौन आज वइसने अन्यायी मन ला सपोर्ट देथे। इही अधर्म हे। आदमी एक तो अंधा होथे तो धन में, अहंकारी बनथे तो धन में, अउ दूसरा अहंकारी बनथे तो जन में। जेन आदमी के पास ज्यादा जनता हो जाए, उही व्यक्ति हे तौन ज्यादा अहंकारी हो जाथे। जइसे आप रावण ला देख लो, हे ना? तो आज आप सबके बीच में उही रावण के चर्चा करे बर जावत हंव, जेन ए धरती ला, ए आकाश ला आज का समझे। आवव एक ठन बात में समझन। तन से ना कोई प्राणी सुर असुर माना जाता है, तन से ना कोई प्राणी सुर असुर माना जाता है, आचरणों से देवता और असुर पहचाना जाता है, असुर पहचाना जाता है। जब गया विभीषण राम चरण, जब गया विभीषण राम चरण, तो कैसे माने निशाचर है। जाता तो शरण नहीं उनकी, सचमुच में वही निशाचर है, सचमुच में वही निशाचर है। अउ रावण कइसन गरजे, क्या तुमको ज्ञान नहीं? क्या तुमको ज्ञान नहीं? मैं काल जीत मतवाला हूँ, जिसके कांटे का मंत्र नहीं, ऐसा भुजंग विष वाला हूँ। मेरी इन बड़ी भुजाओं ने, मेरी इन बड़ी भुजाओं ने कैलाश पर्वत उठाया है। यम, इंद्र, कुबेर, वरुण मंडल इन बाणों से थर्राया। श्री सूर्यदेव मेरे कहने पर, श्री सूर्यदेव मेरे कहने पर पूरब से पश्चिम जाता है। इच्छा पर मेरी पवन देव ठंडाता और गरमाता है। मुझसा पंडित योद्धा त्रिभुवन में और दूजा नहीं, अपने शीशों को काट काट कर शंकर को मैंने पूजा है, शंकर को मैंने पूजा है। अतकीच हरे रावण के। दाई हो, अभी जेन वार्ता होत रहिस ते काकर वार्ता हे वो? कोन बोलत रहिस एला? एला रावण अतकीच ला जानथे कि मैं बार-बार अपन शीश ला काटे हों, शीश ला काटे हों। एकरेच घमंड हे ना। लेकिन आप जानत हो, रावण के परिवार में उतना परिवार लिस, लेकिन अंतिम में दिया जलइया एको झन नइ रिहिस कथे। ये सब ला जानत हो। रावण ला 14 झन आदमी 17 बार समझाइस। आज छोटे भाई विभीषण हे तहू समझाइस। किहिस भैया, काम क्रोध मद लोभ नाथ नरक के फल। भैया, ए दुनिया में काम, क्रोध और लोभ, अहंकार, जेन व्यक्ति एक कामी होकर के काम के पीछे भागथे, उही व्यक्ति ला समझ लेना चाहिए कि मैं नरक के रास्ता ला पकड़ चुके हों। दाई हो, आप हम सब जानत हन, ए धरती में तीन चीज हे, तीन रास्ता हे, एक नरक के रास्ता और दूसरा स्वर्ग के रास्ता और तीसरा मोक्ष के रास्ता। ए तीनों रास्ता में कौन से रास्ता उत्तम हे? जेन आदमी काम में ग्रसित होके अत्यधिक काम में उलझे रहे, वो व्यक्ति ए मान के चलना नरक रास्ता में जाही। और जेन आदमी अपन इंद्री के दम पे ए इंद्री में कंट्रोल करके रखही, वो व्यक्ति हे तौन स्वर्ग में जाथे। और जेन व्यक्ति ए काम से ऊपर उठ जाथे, वो व्यक्ति हे तौन मोक्ष के द्वार में जाथे। रावण हे तौन अत्यधिक कामी। काबर? रावण हे तौन माता जानकी ला हरण करके लइस। कारण का हे? रावण हे तौन जानत हे। कइसन? जइसे एक छोटकुन उदाहरण में समझबो दाई हो, जइसे तुंहर गांव में बरदी चराए बर बरदिहा मन जात होही, बरदिहा मन जात होही, मतलब बरदी में भैंसा भैंस मन ला चरात होही ना? कइसे कोई गोठियाव नहीं गा? एती के मन अइसे नहीं करे, ओती के मन अइसे नहीं करे। अरे बोलहू भले मत, लेकिन मुड़ी ले कन इशारा मार दे करो। भैंसा भैंसी मन ला बरदिहा लेगथे, मच्छर चाबथे त भैंस भैंसा मन हा डबरा के पानी में बइठ जाथे ना। त वो भैंसा दिन बुड़े के बेर होथे त मालिक कर ओइले बर जाथे। तब भैंसा जानत हे, आज अगर ये चिखला चिखला जाहूं त मालिक मनमाने ठठाही। तेकर ले चिखला ला किसी भी स्थिति में पोंछना चाहिए। त वो भैंसा का करथे, गांव में साइकिल वाला मन आत रही, मोटर वाला मन आत रही, त जबरन वो साइकिल वाला ऊपर जाके झपा जाथे, ताकि ए चिखला हा टोटल वो साइकिल वाला ऊपर पोंछा जाए, वो मोटर वाला ऊपर पोंछा जाए। वइसने रावण हे, रावण जानत हे, ए तामसी शरीर में परमात्मा के भजन तो नहीं कर सकता, तब कइसे करूं? जबरदस्ती भगवान राम के संग में लागना चाहिए। और लागहूं कइसे? जब मैं सबसे ज्यादा मोह, सबसे ज्यादा अभिमान, सबसे ज्यादा अहंकार, ए सब करहूं, तब ओ राम सन में मोर दुश्मनी हे तौन होही। और मैं जानत हूं, रावण जानत रहा, कइसन? जब एक अकेली ताकत ने, जब एक अकेली ताकत ने खरदूषण को मार दिया, तो फिर निश्चय यहाँ सिद्ध हुआ, नारायण ने अवतार लिया। अपना परिचय देने की को दिखलाई है यह युक्ति मुझे, इस कारण मिलनी है पिछले ऋण से अब मुक्ति मुझे। निश्चय ही वे अवतारी है, बैर भाव रखूंगा, दूसरे जन्म की बंधन भी उसके द्वारा तोड़ूंगा, उसके द्वारा तोड़ूंगा। ए भाव लेकर के रावण हे तौन आज मोह में और अहंकार में ग्रसित हो गे। और ए मोह सकल व्याधिन कर मूला। जेन व्यक्ति मोह में फंसथे, ओकर बर दुनिया में बड़ा मुश्किल से इलाज होथे। आज माता मंदोदरी रावण के धर्म पत्नी हे। रावण हे तौन ला बार-बार निवेदन करिस, समझाए के प्रयास करिस। ए चर्चा, ए प्रसंग के माध्यम से किए जाही। फुलई न परई बेद, जदपि सुधा बरसई जल, मूरख हृदय न चेत, जो गुरु मिलही बिरंचि सम। आवा। रावण ला बार-बार समझाए के प्रयास करिस, वइसने आप हम सब भी ए रावण ला, ए रावण ला समझाए के प्रयास करन, ए दे गीत के संग। आवा, एक सुंदर भजन आप सबके बीच, तत्पश्चात चर्चा। सिरावत दिल मा सब डहर मा आके चौंधिया गे। अब का कहूँ मोरी दाई, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे। ए जीवन सिरा गे राम। अरे रस्ता चले बर कनिहा टूट गे, दुनिया देखे बर आँखी फूट गे, मुंह के भीतर में ताला लगे हे, घर के मनखे बइरी बने। बेटी नाती मन ला देख देख के, महल अटारी ला देख देख के, अरे आँखी ले आंसू बोहाथे, अरे का, अरे का कहूँ मोरे दाई, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे, ए जीवन सिरा गे। धिया का आगी दाए के पारी, आगी दाए के पारी, आगी दाए के पारी, आगी दाए के पारी, आगी दाए के पारी। लखन सिया रामचंद्र की जय। मंदोदरी हे तउन रावण ला समझाथे, रावण, मान जा, पति देवता मान जा। पर नारी मति सुंदरी मति लगाओ, रावण के 10 शीश कटे पर नारी के संग। जेन व्यक्ति हे तउन ए दुनिया में पर के नारी ला, पर के नारी में अपन पत्नी की छवि देखे, अइसन व्यक्ति हे तउन ए कलिकाल में भी निशाचर से कोई कम नहीं। मंदोदरी हे तउन रावण ला बार-बार समझाइस, महाराज, आप उत्तम कुल के बेटा हो, उत्तम कुल पुलस्त के नाती, लेकिन आप ब्राह्मण कुल में होकर के भी अइसन निशाचर के प्रवृत्ति करते हो महाराज, ये शोभनीय बात नहीं। आवा तो जाने के प्रयास करन, निशाचर काला कथे। दाई हो, अइसने दाई मन ला मंच में पूछ डाले, कस दाई, निशाचर काला कथे दाई, अइसे। त निशाचर मतलब होथे, निशा मतलब होथे रात्रि, अउ चर मतलब चलने वाला। रात्रि में जेन व्यक्ति हे तउन चलथे, उही निशाचर हे। त कस गा, रात्रि में चलना बेकार हे। त रात्रि में तो तीन प्राणी चलथे भइया। कोन? एक, जेन रोगी रथे, जेन रोगी रथे वो रात्रि में चलथे, इहाँ ले उहाँ जाथे, उहाँ ले उहाँ जाथे। अउ दूसरा, जेन व्यक्ति हे योगी हे, योगी घलो रात्रि के समय में योग सिद्ध करथे। अउ तीसरा भोगी, जेन व्यक्ति भोगी हे वो रात्रि में गमन करथे। त दाई ला पूछेन, कस दाई, निशाचर काला कथे? त ओ दाई हे तउन कथे, बाबू, महूँ ला जादा मालूम नहीं हे, लेकिन तुम्हरे असन बना के बताथे, जेन आदमी के बड़े-बड़े दाढ़ी रथे, उही ला निशाचर कथे बेटा। अइसे किहिस वो। त मैं कथों दाई, बड़े-बड़े दाढ़ी वाला ला राक्षस कथे। ओसन तो मोरो मंडली में बड़े-बड़े दाढ़ी वाला बइठे हे। का यहू मन राक्षस होही दाई? अरे मंडली ला छोड़, तोर ये परतेवा गांव में बड़े-बड़े नौजवान साथी मन दाढ़ी बढ़ाए हे, का वहू मन राक्षस? एक दिन हमर मंडली के बाबू ला पूछ पारेंव, नाल वाला ला, कस बाबू, ए दाढ़ी ला बड़ बढ़ाए हस, ए दाढ़ी ला बढ़ाए के उद्देश्य का हे? त ए का कथे? ए मोर बेटा हे वो, ए मोर बेटा हे, मोला कथे, पापा, तोला मालूम हे, ए भारत देश हे, अउ ए भारत देश हे तउन ला सोन के चिड़िया कथे, अउ ए भारत देश में कोन रथे सुन, अउ बताई। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती मुक्ति देस रे मेरा। और इही भारत देश में बड़े बड़े साधु संत मन हा जंगल में डेरा डारथे। बस पापा, उही साधु संत मन ला याद करके, ओ साधु संत मन के बड़े बड़े दाढ़ी रिहिस, लेकिन मैं छोटे से आज ओ साधु मन के याद में दाढ़ी रखे हूँ। और आज अतका उमर में अतका दाढ़ी रखे हूँ, आने वाले समय में बिल्कुल ओ संत के पाछू में चले ले कमी नहीं करूं। जोरदार ताली बजना चाहिए लइका। बगल में बइठे एक झन लइका, वहू मोर बेटा हे, आर्गन वाला। ओला पूछेंव, कस बेटा, ते कइसे दाढ़ी रखे? ते कथे, पापा, ते जानत हस, ए हमर भारत के सियान कोन हे? भारत के सियान? त दाई हो, तुमन जानथो भारत के सियान कोन हे तेन ला? भारत के सियान नरेंद्र मोदी। पापा, आज नरेंद्र मोदी हे त इही दाढ़ी रख के प्रधानमंत्री बनिस हे। आज हम भी ए भारत के बेटा मन आज भी नरेंद्र मोदी ला देख के दाढ़ी बनाथन। आने वाले समय में ए पूरा भारत के बेटा मन एक दिन ए भारत के प्रधानमंत्री बनबो। जोरदार ए भारत के बेटा मन बर ताली बज जावे। त दाई, निशाचर अइसन मन ला नहीं कहाय वो। त निशाचर कोन ला कथे? बाबा तुलसी बताइस, निशाचर कोन ला? माता पिता गुरु मानहि न देवा, साधु न संत करावहि सेवा। जे अपन माता पिता ला आज गुरु नहीं जाने, जे अपन माता पिता ला देवता नहीं माने, वही आदमी तो ये दुनिया में राक्षस हे। हाँ? आज रावण हे तउन ला बार बार समझाइस, महाराज, पर के नारी ला नहीं लाना चाहिए। पर नारी हे तउन त्रिया के समान हे, अपर नारी हे तउन माता के समान हे। लेकिन रावण नहीं मानिस। तब बाबा तुलसी ला लिखना पड़िस का, फुलई फरई न बेद, जदपि सुधा बरसहि जल। आप सब जानत हो, आपके वनांचल क्षेत्र हे, बेद के पेड़ ला जानत हो? हाँ? बेद ला जानत हो, बेद ला? बेद के पेड़ हा, दाई हो, अस फूलथे, अस फूलथे, अस फूलथे बेद के रूख हा, लेकिन अभी तक ओ बेद के रूख में फल नहीं लगे। वइसने राजा रावण हे तउन ला अब्बड़ समझाइस समझाने वाला मन, लेकिन रावण हे तउन आज ये समझ ला अंदर में नहीं बिठा सके। काबर? रावण हे तउन ला सिर्फ अभिमान रहा। का के? रावण ला सिर्फ एक ही अभिमान रहा। रावण हे तउन सिर्फ मन में एक ही बात सोचे, अब प्रण ये ठाना है, यदि रामचंद्र अवतारी है, मारा जाऊं उनके कर से, मैं भी उसके सुखकारी है। कुछ भी हो परिणाम प्रिय, यह अच्छी तरह विचारा है। अब मारे या मर जाए हम, सब विधि से भला हमारा है, सब विधि से भला हमारा है। राम मारही तब हो, अउ राम ला मैं मारहूं तब हो। राम ला मैं मारहूं, ते दुनिया के मन मोर नाम लगाही, अउ राम के बाण से मर जाहूं, त मुक्ति मिलही। बस रावण इही ला धर के बइठे हे, ए पाय के आप हम सबके बात ला नहीं माने। अब माता मन अब्बड़ समझाय के प्रयास करथे, कोन ला? भइया मन ला। अउ रावण घलो भइया ताय ना, रावण घलो भइया चे, लेकिन मंदोदरी बिचारी कतना समझाइस, कतना समझाइस, लेकिन रावण हे तउन माने के नाम नहीं लेत। तब बाबा तुलसी हे तउन कथे भइया, मूरख हृदय न चेत, मूरख आदमी ल कतको समझा, बात बानी लागे नहीं, है ना? तब बाबा गोस्वामी तुलसीदास जी रावण ला मूरख किहिस। रावण जइसे मूर्खा ए दुनिया में कोई नहीं। हाँ, ओकरे सेती रावण ला गदहा। अउ रावण के एक ठन मुड़ी रथे दाई। हाँ, रावण के के ठन मुड़ी हे, अभी बतात रहिसे, के ठन मुड़ी हे? हैं? के ठन मुड़ी बताइस वो? रावण के 10 ठन मुड़ी, लेकिन नौ ठन में मनखे बरोबर मुड़ी, अउ एक ठन हा गदहा के मुड़ी। अब मोला ये समझ नहीं आय, रावण के तुंहर हिसाब से, परतेवा के हिसाब से सही में 10 ठन मुड़ी रहिस हे? हैं? तुंहर हिसाब से सही के 10 ठन रहिस होही गा मुड़ी हे? अउ रावण के मुड़ी में वास्तव में गदहा के मुड़ी लगाइस होही। काबर लगाइस होही? आओ एक ठन जाने के प्रयास करन। अउ गदहा मतलब होथे मूरख, अउ रावण के मुड़ी में गदहा ला काबर लगा हे जान। एक दिन गदहा के, अब्बड़ अकन गदहा ल एक झन किसान ह पोसे रहय वो, त गदहा के बाड़ा में अब्बड़ अपन गदहा मन बंधाय रहय। त वो गदहा मन के गोड़ ला नइ बांधे जाय दाई, गदहा मन के एला घेंच ला नइ बांधे जाय, ओकर गोड़ ला बांधे जाय, है ना? त किसान ह गदहा के बाड़ा में निंगिस, अउ डोरी धर के निंगिस गा। अब डोरी धर के निंगिस त गदहा के गोड़ कर निहर गे, अउ गोड़ कर निहर के ओकर गोड़, ए गोड़ हरे, त गदहा के गोड़ ला अइसे कर दिस, अउ एला खूंटा म लगा दिस अइसे। डोरी नइ धरे हे ना, सिर्फ इशारा से करत हे, गदहा के गोड़ में अइसे डोरी कर दिस, अउ डोरी ला खूंटा में अइसे अरझा दिस। गदहा ते समझ गे, अब मोला बांध डारिस मोर मालिक ह कहिके रात भर जइसे तइसे बंधा के खड़ेच हे त खड़ेच हे। एकरे नाम हे गदहा। लेकिन बिहान दिन ओकर मालिक आइस, अउ कपाट ला खोल दिस गा बाड़ा के, अउ गदहा मन ला मनमाने मारे, "चलो निकलो, निकलो" कहि। त गदहा मन कते कर निकलही? ओमन तो जानत हे ना, मालिक हमन ला बांधे कहिके। तब मालिक समझ में आइस मालिक ला, मालिक हे तेन फेर गिस बाड़ा में, अउ जइसे गेरवा ल खोलथे ना, तब फेर खोलिस अइसे, अउ खूंटा ल फेर से, तब गदहा हे तेन आगे बढ़िस। एला कथे गदहा, एला कथे मूरख अउ महान मूरख। अइसने राजा रावण हे, तेन ह मूरख से भी मूरख हे, अउ मूरख व्यक्ति ला ब्रह्मा बरोबर घलो गुरु मिल जाय, लेकिन ओला समझ आने वाला नहीं हे। आवा, मंदोदरी अउ कइसन समझाथे, एक सुंदर से गीत आप सबके बीच, तत्पश्चात चर्चा करबो एक प्रसंग। मरनी के दिन मा तेहा गीता ला सुना डारे, सुने बर रामायण कही हे काली। हरा काल के जाबे जिंदगी होगे खाली खाली गा। काल के जाबे जिंदगी होगे खाली खाली। मरनी के दिन मा बिस्तर डाली, जीवी खातिर समझा। हरि भजन ला जन दाई, अउ जाए के बेर पछताए दाई, थोरको सुन ले ला। बहिनी थोरको सुन ले ला। पाछू जाए के बेर पछताबे गा राजा, बात समझ ले ला। पाछू जाए के बेर पछताबे गा राजी, बात समझ ले। मरनी के तो सुन लो ना। बहिनी थोरको सुन ले ना। पाछू जाए के बेर पछताबे गा राजा, बात समझ ले ना। पाछू जाए के बेर पछताबे रे पगला, बात समझ ले ना। 80 बछर के जिनगी संग 40 बीतत राती मा। 40 बीतत राती मा, 40 बीतत राती मा। 20 बछर हा बीतत हे दाई, खेलई मा भौंरा बांटी मा। खेलई मा भौंरा बांटी मा, खेलई मा भौंरा बांटी मा। 5 बछर हा बांचे हे भैया। 5 बछर हा बांचे हे दाई, उही में तोला समझा, दाई थोरको सुन ले ना। आज अंतिम दिवस है और मैं चाहूँ आप सबके मन में उत्साह रहना चाहिए, एक जोश रहना चाहिए। तब आज परमात्मा के 3 दिन के यात्रा में आज अंतिम दिन के यात्रा है। एकर पाय के आप सबसे चाहूँ मैं, हाँ, एक बार जोर से जयकारा हो जाए। बोल राजा रामचंद्र की। अतकीच आवाज हरे परतेवा के। हाँ? अउ गजानन भैया हमर गांव जाथे नहीं, त गजानन भैया ल पूछ ले, अस चिल्लाथे हमर गांव के मन, अस जय बोलाथे, पूछ ले भाई ओला। बोल राजा रामचंद्र की। बस वो माइक वाला भैया से निवेदन है, दाई माई के माइक ला एक कन आवाज खोलहू, दाई माई के। बोल राजा रामचंद्र की। हाँ, हाँ, चल जी, अतका में। आना दाई तीर मा थोकिन, आना भैया तीर मा थोकिन, झन जा छोड़ के दुरिहा मा। का बाबा? आना ताली ला बजाबो हरी छैया मा गा, आना ताली ला बजाबो हरी छैया मा गा, आना ताली ला बजाबो हरी छैया मा गा, आना ताली ला बजाबो हरी छैया मा। आना दाई तीर मा थोकिन, आना भैया तीर मा थोकिन, झन जा छोड़ के दुरिहा मा। अब कई गांव में जाबे ताली बजाय घलो नहीं आय भैया। हाँ, अब एतन रावण ला मूरख कथन, लेकिन ओकर ले बड़े मूरख तो हमी मन हवन। हाँ, ताली कैसे बजाना है, ये मालूम नहीं। कई झन मन तो बस दू ठी अंगड़ी ल धरे हे, आना ताली, ये कोई ताली बजाई? कई झन मन ऐसे माड़ी ल धरे हे, आना ताली, ये कोई ताली बजाई? अरे ताली ऐसे बजथे, कैसे? ऐसे हाथ ऊपर। हमरे मंडली के मन ला कहात हंव, तुमन ला नहीं कहात हंव। मंडली के मन भर ऊपर टांगही हाथ ला, है ना? अब तुमन ला बढ़िया लागत होही तब फेर बढ़िया है। हाथ ऊपर। आना ताली ला बजाबो हरी छैया मा वो, आना ताली ला बजाबो हरी छैया मा वो, आना ताली ला बजाबो हरी छैया मा वो, आना ताली ला बजाबो हरी छैया मा वो। हीरा सही तोला सुंदर गढ़ के सांसा मिले हे उधारी के। काका मिले हे उधारी के, काका मिले हे उधारी के। अरे चाहे काजू किशमिश खा ले, अरे चाहे काजू किशमिश खा ले, चाहे खा ले बादाम, चाहे सोन अउ चांदी के महल बना ले भाई, लेकिन ईमान से कहत हंव, नइ बचा सकस वो ए तोर प्राण। दुनिया में आहन बहिनी, सब चीज के गारंटी, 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 लेकिन समझ नइ आय, ए दुनिया वाला मन झूठ बोलथे। अरे गारंटी लेना हे, आदमी के तन के गारंटी ले। हाँ, ए परदेवा में अगर आदमी के तन के गारंटी लेवत होही ना, त सबले पहिली मोर तन के गारंटी लिखवाहूं भैया, मोर तन के। ओकरे सेती कथों का, हीरा सही सुंदर तोला गढ़ के, श्वासा मिले हे उधारी के। श्वासा मिले हे उधारी के, श्वासा मिले हे उधारी के। करम कमाई बढ़िया कर, झन फंस मया बीमारी में। झन फंस मया बीमारी में, झन फंस मया बीमारी में। आखिर पारी तोर आही वो दाई। आखिर पारी तोर आही वो दाई, ओही में तोला समझांव दाई, थोरको सुन ले ना। आदमी के जब जाय के पारी आथे ना, त घर वाला मन ला चिंता हो जाथे। त घर वाला मन का कथे, "गोलू, तोर बबा के जाय के पारी आगे बेटा, अइसे कर जा, गजानन ला फोन लगा तो रामायण में नइ गे होही, गीता सुना दिही।" नहीं हे, अइसे कर, संजय भैया ल बला दे, उही सुना दिही, वहू नहीं हे, त दरगाह लगा फोन। आदमी हे त जाय के पारी में गीता रामायण ला सुनना पसंद करथे। अउ का कथे, "गोलू, तोर बबा ला बछरू के पुछी ल धरा दे बेटा, तर जही।" दाई हो, आज हमर समाज में बछरू रहय त तो आज इंगित करके बता दे, अतका झन समाज में काकर काकर घर गऊ माता हे, आज भी उंकर कोठा म बंधाथे, एक बार हाथ ऊपर तो हो जाय। काकर काकर घर गऊ माता हे, बस। आव, आदमी बड़े बड़े मकान बनाथे, लेकिन मकान में लिखाय का हे, "सावधान, इस मकान में कुत्ते रहते हैं।" वाह रे मकान बनाने वाला पेंटर, कोन जन तोला के पइसा दे होही? आव, अब यहू पीला बत्ती ह अइसे जगह म जले हे, नानी को भजन बांचे गा। अब इही म पूरा होही, धुन अउ गाय लागही त कोन जन। अब ओ पार देखे जाही, लेकिन अब अंतिम कड़ी आप सबके बीच में जाय के पारी आथे ते एक चीज काम आथे। का? घट घट मा बसे हे सत्यनाम, घट घट मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे, जाय के बेरा काम आथे दाई हो, जाय के बेरा काम आथे ना, जाय के बेरा काम आथे भैया गा, जाय के बेरा काम आथे गा। घट घट मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे। घट घट मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे। घट घट मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे गा। घट घट मा बसे हे सत्यनाम, जाय के बेरा काम आथे गा। जाय के बेरा काम आथे राजा गा, जाय के बेरा काम आथे गा। जाय के बेरा काम आथे राजा गा, जाय के बेरा काम आथे गा। जाय के बेरा काम आथे दाई हो, जाय के बेरा काम आथे वो। जाय के बेरा काम आथे दाई हो, जाय के बेरा काम आथे वो। गाड़ी जावत हे, गाड़ी जावत हे, गाड़ी जावत हे, जावत हे, जावत हे। गाड़ी जावत हे, जावत हे, पूरा धाम। गाड़ी जावत, आ जाओ। गाड़ी जावत हे, जावत हे, पूरा धाम। चढ़िया मन आ जाओ गा। गाड़ी जावत हे, जावत हे, पूरा धाम। चढ़िया मन आ जाओ। गाड़ी जावत हे, जावत हे, पूरा धाम। चढ़िया मन आ जाओ गा। गाड़ी जावत हे, जावत हे, पूरा धाम। चढ़िया मन आ जाओ। गाड़ी जावत हे, जावत हे, पूरा धाम। चढ़िया मन आ जाओ। गाड़ी जावत हे, जावत हे, पूरा धाम। चढ़िया मन बोल राजा रामचंद्र की जय।